चल, एती देखा तो। तो संगवारी हो, हमन ला टिकट दिसे, लेकिन 2 नंबर के टिकट दिसे। हमन 2 नंबरी आदमी हरन। हमर 10 नंबर। सबले बढ़िया छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया। संगी हो, सो आज है 18 फरवरी और 18 फरवरी, जैसे कि मैं बता रहे हैं, सीसीएल क्रिकेट मैच होने वाला है रायपुर में करके। सो आज 18 तारीख और हम मैच देखे आए हवन और काफी मजा आने वाला है, क्योंकि हम लाइफ में पहली बार यह मैच देखे आने वाला है, सीसीएल मैच, क्योंकि वहाँ लगभग सफा बॉलीवुड के एक्टर मन आथे, नामी नामी मन, और क्रिकेट विकेट खेलथे। अब क्रिकेट विकेट खेलत तो देखे नहीं, एक्टिंग करत देखे हैं, नाचत कूदत देखे हैं, त आज ओमन ला हमन क्रिकेट देखा, मतलब क्रिकेट खेलत देखबो। और दोस्त संगवारी हो, हमन के साथ में मैच देखे आए हैं खास मेहमान मन, त देख सकत हन नितेश कॉमेडियन भाई मन आए हवय मैच देखे। तो बस इनके साथ मस्त बैठ के मैच देखबो। और हमन के पास है फाइनली पास वास हवय, त अंदर जाके मैच देखबो, का कुछ नया देखे के मिलथे, पूरा वीडियो में देखबो, काफी मजा आने वाला है। त वीडियो पर बने रहो। हमन के भाई साहब मन मैच वैच देखे आए हवय। बहुत बहुत धन्यवाद। सो मैच वैच देखे आए भाई मन। अरे भैया, भैया, अलवा जला हूँ, पहली बार आन बाप पुरखा वो। चला, ठीक है। अरे रे, इस तरह करे बाड़ा का? या, मैं तोला कहीं देखे भैया। मैं देखे तो, लेकिन मैसेज भी कर रहे हैं, कहते हैं, ले कहे अभी ठीक है, कहे शूटिंग वूटिंग में बिजी रहे था। नहीं तो मैं तोला कहीं देखे हूँ। हैं? बहुत तोला देखे हैं, लेकिन लगा थे। हाँ, तो ये देखे हो ना, तो दोबारा नहीं देखने हैं, सब मुँह लगा। यहाँ ऊपर चढ़ाओ, कुदवा दे। कुदवा दे, कुदवा दे, कुदवा दे। तो भाई वाला मिलके बहुत अच्छा लगिस हे। अब मोला दिल से आभार भैया आप मन ला, कि आप मन खास अपन खर्चा करके हमला बुलाया है। अति खर्चा हो गए है, भारी खर्चा हो गए है। कौन है? ये तो नहीं, ये तो झिल्ली भी नहीं है, अरे बाहर। नहीं, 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 पानी बोतल में भी नहीं, झिल्ली में भी नहीं, दूसरा। प्लास्टिक में नहीं बना। प्लास्टिक में नहीं बना, लेकिन प्लास्टिक तो नहीं हो, यहाँ हो। हैं? कागज वागज देखे लगी। प्लास्टिक नहीं है तो नीलेश भाई का व्लॉग चलत हे, हाँ, मनाली में गए हो। मनाली। तो पिए खाम उसने हो जाथे किसी जी। ये दे, हमारे एक झन यूट्यूबर एती लात हे खतरनाक वाला। आइए, आइए सर जी, आइए जी, आइए। चला, खतरनाक वाला। सब तीर आप मतलब भेंट करा। इतना मैच देखे के उत्सुकता हवे कि हमन वेल्डिंग वाला चश्मा लगा के आए हन, ताकि स्मार्ट दिखन के भैया। त छोटे मोटे आदमी। त अरे भैया, भैया, अरे ये जा। कहाँ, मैं तो जानता ना पूरा नाम काहे, तेला बस बता दे भैया। नहीं, नहीं, समझ जो। मैं ओतके में जान डरथों का। नहीं, नहीं, नहीं। वही तो होती जाके सर्च करबो मैं भैया, भैया, भैया जानता का, ये भैया के नाम राम भरोसे है। एक कैसे भरोसे हिंदू होटल चल। तो ठीक है भैया, तो आप मन बने रहो, मैच के आनंद उठाबो, आप मन ला मिलाबो छोटे मोटे आदमी मन तीरन। हमर जैसे 6 फीट के थोड़ी ना होही किदे। कैसे भैया? तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, आप मन ले बता सकते हो कि ऐसे से गुजरिस तेरे आदमी हमर पर फुल खर्चा करने वाला है। और दुनिया भागा। कैसे जी? तो अंदर जाबो। अंदर जाबो, बिल्कुल आओ, चलो। बिल्कुल अंदर जाके आप मन ला दिखाबो। और आप ठीक है, चल। तो संगवारी हो, हमन ला टिकट दिसे, लेकिन 2 नंबर के टिकट दिसे। हमन 2 नंबरी आदमी हरन। हमर 10 नंबर है भैया। 2 नंबर। तुमन 10 नंबर काम कर। हाँ। हमन 2 नंबरी आदमी हरन। 2 नंबरी, हमन दो काम करथन, एक पसंद नहीं आए तो दूसरा करथन। तेकर नाम तो 2 नंबर ही। संगवारी हो, यहाँ भोजन पानी व्यवस्था करे हन हमन, हाँ, अपन बर भाई। पूरा भंडारा लगे है आज, भंडारा लगे है। कैसे? हाँ। चलो तो मैच चालू होने वाला है, टॉस होने वाला, 15 मिनट बचे हैं। तो जाथन अउ मिलथन। जय जोहार। चौका छक्का का के वो। नितेश कॉमेडियन जिंदाबाद, ना, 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 ना। मैं नरेश भैया चिल्लाहूँ, ए पार वो बैठे रही, ओ पार मैं बैठे रही हूँ, और कहूँ, "नरेश भैया छक्का है।" ओए, क्या बात है, मस्त तारीफ करिसे। अरे, मतलब, मारही ता कहा था भैया। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। मैं खेले बर तो नहीं जाऊँ, यही तो कॉमेडी के अंदाज है। अरे भैया, भैया, आशीर्वाद और सब जन दया में बना रखो और चलो देखन अंदर के नजारा और आपो मन देखो, संग में जुड़े रहो भैया चैनल में, ठीक है? संगवारी हो, हमन अंदर जात हन मैच देखे। सो, अब हमन के साथ है आज नितेश कॉमेडियन, पूरा टीम है ओकर। तो चलो चलथन मैच देखे, कुछ का खास नया देखे मिलथे मैच में, तो वीडियो में बने रहो। चलो भैया। गाइस, 16 दूनी 22, हमन देखत हन मैच देखे बर जात हन। रायपुर स्टेडियम गेट नंबर 2 से हमन अभी एंट्री करत हन और फाइनली नितेश भाई मन जात हे। तो फाइनली यहाँ पर चेकिंग वगैरह होत हेवय और भैया मन के होगे चेकिंग वेकिंग और वहाँ पर होत हे चेकिंग वगैरह। चलो भाई मन के ड्यूटी वगैरह लगे हे। ये तो टेबल धर के तो घूमा कर जी, हमन जबरन परेशान हो गए। हाँ ना, हाँ ना भैया। तो संगवारी हो, स्टेडियम अभी तो खचाखच बिल्कुल नहीं भरे हे, प्लेयर वगैरह मन तैयार वगैरह होत हे। और ये देख सकत हो आप मन, प्लेयर वगैरह मन कुछ इस तरीके तैयार वगैरह हवय। अभी देखने वाला हमन मैच। सो साउथ के टीम हे पूरा। सो अभी हमन एंटर करथन यहाँ से मेन स्टेज में। और अरे तो वो है यार, हमारे साथ है आज नरेश भैया। सो सारे प्लेयर मन तैयार हो गए हैं। अरे वो लौंडा वहाँ घुसे, देखो, देखो। तो यहाँ देख सकत ह, क्रिकेट में इस तरीके से कैमरा वैमरा पूरा सेटअप लगे रहिथे और पूरा निगरानी करथे यहाँ से। और ऊपर में कमेंट्री वगैरह भी चलत हे, पूरा स्क्रीन में देखा सब के सब। और यहाँ से उतरत हे सब खिलाड़ी मन, और हमन अभी टॉप ऊपर में खड़े हन। यहाँ से मैच के कुछ अलग ही नज़ारा हवय।